तो सही तो मैं कल्पना ही नहीं कर सकता। साक्षात छत्तीसगढ़ महतारी, भारत माता की। कोनो भी, मैं ओकर जने बेटा हूँ, लेकिन कोनो भी आदमी मोर घर में, मोर संगी संगवारी, मीत मितान, कोनो भी अंश भारत के आदमी, तो तुम उठा के जाबो बेटा, अतेक अगाध मया करने वाली मोर माता। वो महतारी, ओकर दूसरा रूप कोई नहीं है। ओकर मया के ऋण जीवन भर अगर मैं हजारों जन्म ले लूं, तब ये महतारी के दूध के कर्जा नहीं चुका सकूं मैं। माटी के कर्जा ला चुकाए के कोशिश पूरा संगठन करत हे, पूरा छत्तीसगढ़िया समाज करत हे। ये मोर बर बड़े बड़े बात हे। आज संग देवत हे सब छत्तीसगढ़िया समाज के, ये मोर बर बड़े बात हे। मैं अपन महतारी के दूध के कर्जा नहीं चुका सकूं, कभी नहीं चुका सकूं। ओकर मया, अगाध मया कर, माने घर में देवर हे, ननद हे, बेटी हे, बेटा हे, संगी मितान, संगवारी, सब बर अगाध मया करने। साक्षात छत्तीसगढ़ महतारी, भारत माता, नाम सरस्वती, माँ सरस्वती से अक्कल रहिस हे, अउ ओकरे अक्कल, ओकरे दूध से मोला अक्कल मिले हे। आज जो भी कर पावत हे, मोर महतारी के संस्कार, मोर महतारी के, मोर महतारी की वजह से जो आज हूँ मैं, मोर भाई के, मोर महतारी। हमार छत्तीसगढ़ में महतारी मन ला देवी से मान, ओकर मन के जो स्थान हे, जननी के जो स्थान हे, मैं परिभाषित नहीं कर सकता। बहुत मया करने वाली मोर माँ, अगाध मया करने वाला, बिना दुआ देवा के, बिना कसो के मोला देखे, सिर्फ मया, सिर्फ मया। तो संगठन के सब भाई मन आवे, बहिनी मन आवे, सब ओकर मया के छइहां पाए, ओकर मया पाए। आज मया मोला छत्तीसगढ़ में, तो ये तो मेरा खड़े सब छत्तीसगढ़ में। यही मन मोला महतारी के कमी पूरा करी हे, मया के।